हेलो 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 लंगड़ जी। बाप रे बाप ये कहत रे लंगड़ कहे में ढेर दुख लगे। कलाकार के कोनो जिला ना होला। हां आ कलाकार के कोनो जात ना होला। ना होला। कलाकार जौना जिला में जाला वो जिला के हो जाला। कलाकार जौना जात में जाला जात के हो जाला। और वो जादव जी हैं हम जादव जी हैं। लेकिन रवा कौन जादव जी हैं? भैंस गिरल बा इनार में आ चोकर लेके हाजिर बाड़े। आओ भैंस इनार में गिरल बा आई हरिहरी घास लेके कहत रखियाओ भैंस इनार में गिरल बा। अरे भैंस इनार में गिरल बा त रासा उसा मंगावो जेसीबी मंगावो आदमी के निकाले आदमी बोलावो। अब ई कौना बात पे कहत रे हम खाली लंगल के रोल कोई नहीं है। अब तो लांगड़ के लांगड़ न कहीं तो अंदर कह दी। इनका के गाड़ी ना दनी हो ना हम खाली लंगल के रोल कोइले बनी इनका के गाड़ी ना दनी हो ना लेकिन ई के कहत रे ई सरवा मगहिया गदहिया लो कौना बात को? कौना बात कवना बात पर तुम मगहिएगा के हिट होला लंगड़ू तब आ मगहिया गाना गा के ई भूरी सरवा हिट भइल बा। भूरी सरवा हाय भूरी सरवा हाय शास्त्र के चीज। ई शास्त्र के चीज ह मेन के बढ़ा के रखी मेन के फीडबैक में हेलो आज यूट्यूब विवेक भैया फिर से कमाई हो यूट्यूब वाला मगहिया गाना गा के हिट भइल बारे तोहरे नामवा लिखलियो काट के अरे बोले दवा से करे दवा में के जाओ आ हमरो के ले चल ससुररिया बंद कके गोदरे जवा में गे। अच्छा ये बताए कि लड़की जोरे गोदरेज में बंद होके के जाई के चाहे तो कर भाई जाइए चाहे तो कर रिलेशन के कोई आदमी जाइए यार तो जान सकेला ना ससुराल में के सोची बुझी। अच्छा मान के चली लड़की के विदाई होता ससुराल में जाई ससुराल में जाई वहां के तो लोग कर यार जाई ना ओ ओहिया के लोग कह के रे के कनीमा बुझाता बड़ी भारी घर के बिया गोदरेज भारी बुझाता गोदरेज के खोल गोदरेज के खोल तो ही लगला भूरी सरवा भेटा गइल। ओह लगा त कनिया सुना जे सुना है ना तक हेलो लंगड़ जी। ने हेलो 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 लुका जान लगा पहले सुना ए लंगड़ लंगड़ डार्लिंग ना हो ना अरे गोरिया कहाँ से बेसुरा ब्यास में तू लोग बजावत रगावत हमरा समझ में नहीं आवत। प्यार से प्रेम से हां अनिल जी के अनिल बाबू कह देनी सरोज जी के सरोज बाबू कह देनी तो कहता रहे कि आज के डेट में लड़कन लोग अपन माइयों के भौजाई कहता रहे ए भाई हमने तो नहीं रिश्ता नहीं थे ना काजनी तहरा जिला में उसका रिश्ता हो भगवान से विनती करता रहे कि भाई तू लोग अपन माई के भौजाई कहो चाहे अपन धर्म पत्नी कहो तहर जिला के स्वागत ऐसा हमने का लेना देना नहीं। ऐसा हमने के लेना देना नहीं थे ना गीत संगीत करे आइल बानी गीत संगीत करो करा बताइए गुड्डू हलचल यादव हो अरे ऐसा कोई जिला नहीं जो जादव जी से हिला नहीं ऐसा कोई गांव नहीं जहां मुकेश लोथा 10-20 जूता पिटाओ नहीं ऐसा कोई टोला नहीं जो लंगड़ा जैसन बकलोला नहीं ऐसा कोई जवार नहीं जहां मुकेशवा के भौजी के 10-20 को भतार नहीं। भौजी भौजी काहे कहले तो गावे त तोरी लेती है लौकर लौकर छौकर एक बेरिया जाके मारब कि लोला कुछ आ जाई लांगड़ू तारा ब्यासी वाला गीत संगीत का हो तने यार ख्याल होता है
माता जी चल गईली कहले आज घर के सारा बोझ ओहो एह गार्जियन पर बा। बा। एह गार्जियन के नाम पर जोरदार ताली बजा के स्वागत करिए। जय हो ओहो तालिया हेलो बिया जी हाय रउआ लोगन क्या हाल बनी हाँ तो मतलब कि एगो प्रश्न बा जी कि ब्यूटी पार्लर हर जगह निकला पूरा हिंदुस्तान में, बंगाल में, गुजरात में, बिहार में, असम में, राजस्थान में काली खला ब्यूटी पार्लर लर ओकर हिंदी का होई दोनों व्यास दोनों लागी जय हो। काहे ना हम जरूर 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 काहे पहले वो ब्यास से सुन ले तबे बताई हम। ब्यूटी पार्लर देखिए कुछ ऐसा शब्द हो जो अंग्रेजी में हर जगह लिखा रहेला। हर जगह अंग्रेजी में लिखा रहेला। ओकरा हिंदी ना बनावे। जैसे ब्यूटी पार्लर हो गई, तब स्कूल के मतलब विद्यालय होला, होला। हॉस्पिटल हॉस्पिटल भी अंग्रेजी शब्द बा। हाँ लोग भले ही देहात में हमने अंग्रेजी जानी चाहना जानी, लेकिन जब पढ़लो नहीं खो वो कही कि हम हॉस्पिटल जाता नहीं, लेकिन वो हिंदी नहीं खो अंग्रेजी बा। हाँ जी हिंदी अब ब्यूटी पार्लर ही एक ऐसा चीज बाकी लिखा रहला अंग्रेजी में। गौरी कबो ब्यूटी पार्लर में गइल बड़ कि ना? रोज रोज साफ करने, चेहरा साफ करने का यंत्र है वो। वो रोज मेंस पार्लर में जाले मेंस हाँ जी पार्लर में। तब आई हनुमान पठा के लाए। कैसन कैसन अरे हो खाता डरे मारे कोला जुग में जुग चार गो होला गार्जियन। हाँ सतयुग, त्रेता, द्वापर, कलयुग। कॉलेजू आ चारों युग में निमन नेताजी कलयुग हो। ई रामचरितमानस में गोस्वामी बाबा लिखलन का कलयुग केवल नाम आधारा, आधारा। कलयुग केवल नाम आधारा, तारा आ सुमरी सुमरी नर उतरहि पारा। कलयुग में राम के नाम ले तो तर जाई, सही बात लेकिन जबले जवानी बा तबले राम के नाम नहीं खिले। कहे के राम राम। अब बुढ़ारी है जी तो कहे लगम हले लाम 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 हले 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 कितना कितना हले हले। सही बात। आज जवानी बा हाँ तरवा घमंड में बानी, ओहो बुढ़ारी आ जाई विचार करे लगे। आए है रंजन बाबू कैसन कैसन अरे हो खाता डरे मारे कोला जुग में अरे कैसन कैसन अरे हो खाता डरा मारे कोला जुग में। अरे को काला जोग में, अरे काला जोग में, अरे क्वेश्चन क्वेश्चन हो बता डारा अरे राहे के कृपा भगवान के, राहे के कृपा भगवान के, भगवान का लगला सर्च मारे के ब्यूटी पार्लर के मतलब का होला? जो रे भूरी सरवा जो एगो भूरी सरवा रहे हई विशेष सरवा के देख ले जा। प्रधान ब्यूटी पार्लर का मतलब होला सौगंध केंद्र, सावधान रूप के श्रृंगार के जो सौंदर्य को निखार दे। सौंदर्य ब्यूटी पार्लर सौंदर्य माने सुंदरता को निखार दे, इसका ब्यूटी पार्लर का मतलब यही होता है। प्रशासन अलग अलग सर्च मारे
जा जा एगो पहिले के श्रवण कुमार रहे दादाजी हाँ। एगो हई श्रवण के देख ले हई श्रवण ऐसा हाँ जी पहले माय बाप के कान्हा पर लेके चलत रहे बाप रे बाप आवाज कल माई बाबूजी के पास के कमाची बना के श्रवण कुमार दर्शन चारों धाम करैले हाँ। तीर्थधाम करैले हां आवाज का आ हई लंगर सरऊ के कह दे केकरा धाम करै है जेकरा अपने छोड़े के लूर नहीं छोड़त रहे वो तो